अगर मैं लव ड्रामा ही करते रहूँ, एक ही जैसे फिल्म, एक ही जैसे किरदार में प्ले करते रहूँ, तो पब्लिक कतेक ला मोला देखही, वो चाहे धनेश हो। कैमरा चालू नहीं रहितिस ना, तो आप ला खुल के बताता हूँ, लेकिन कैमरा चालू हो जाथे तो कुछ कुछ मर्यादा हो जाथे, जेकर वजह से हम खुल के नहीं बताना कि हाँ भैया, हम ऐसे तो हम नुकसान में चले जाबो। अगर आप 5 साल भी पिक्चर रिलीज नहीं करू, अरे 2 साल भी नहीं करू, तो 2 साल तक हम बैठे थोड़ी ना। जाहिर सी बात है, जैसे बोए हन वैसे पाबो। हम जे सोच के ट्रेलर बनाए हन, वो मतलब मिलत हे। अब हम कोशिश करेन कि जब हद से ज़्यादा क्रिटिसाइज हो जी, तो हम आगे आके सफाई देबो कि एकर पीछे के कारण का रहिस। अउ हमर जो डायरेक्टर प्रोड्यूसर मन तैयार भी हो गए रहिस कि दहेज वहेज के खर्चा हम उठा लेबो, भर दे मांग में सिंदूर करके। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो धनेश अउ आराधना के दूसरा फिल्म जोन हे लोक परलोक आवत हे, 7 अगस्त को जोन हे पिक्चर रिलीज हो जाही। आज जोन हे मीटअप रखे रहिस हवे, बिल्कुल धनेश अउ आराधना से ही जानबो कतना कुछ उत्सुकता हे दूसरा फिल्म में। बहुत, मैं बोलता हूँ, उत्साहित हूँ ये फिल्म ला देखे बर मैं खुद। और मैं जनता मन से भी यही गुहार लगाता हूँ कि जितना मैं उत्साहित हूँ, जितना मैं एक्साइटेड हूँ, आप मन भी रहो और 7 अगस्त के जाओ अपन नज़दीकी सिनेमा घर में। बिल्कुल, आप कतना कुछ, मतलब, नींद आत हे कि नहीं आत हे? मैं तो बोल सकता हूँ, जब से शूट चालू होए रहिस हे, मैं वो टाइम से शूट के जब माहौल, स्क्रिप्टिंग वगैरह जब वो टाइम से देखे हों ना, मैं वो टाइम से बोलूँ कि कब आही, कब आही, ऐसे लगत मोला इतना ज़्यादा एक्साइटेड रहूँ ये मूवी के लिए कि जब भी आए, मतलब, मोला पूरा भरोसा रहिस हे कि बहुत सुघर मूवी बन के आही, काबर कि स्टोरी अलग हे, अउ जब होथे ना एक माहौल अच्छा रहिथे तो हमला सब अच्छा लगथे, तो बस बहुत अच्छा लगिस। बिल्कुल, बहुत अच्छा लगिस हे। जब आप ला हम देखे हन कि शादी के जोड़ा में जो है आप दोनों नजर आओ, शादी भी होवत हे, कतना कुछ एंजॉयमेंट करे हो जब शूटिंग चलत रहिस हवे, शादी के जो माहौल रहिस हवे, का कुछ पल रहिस हवे वो टाइम जब शूटिंग में शादी वाला जो माहौल चलिस हे, शूटिंग चलिस हे? आप बोलोगे कि मैं बोलूँ? हाँ, आप दोनों बोलो, एक एक करके बोलो। चल, तू पहले बता, फिर मैं बताऊँ। कई झन तो ऐसे बोला कि मोर प्री वेडिंग शूट होवत हे। हाँ, हाँ, जी, जी। अउ हमर जो डायरेक्टर प्रोड्यूसर मन तैयार भी हो गए रहिस कि दहेज वहेज के खर्चा हम उठा लेबो, भर दे मांग में सिंदूर करके। तो ये सब रहिस हे, बहुत मजा आए शूटिंग के दौरान। कारण ये कि रहिस हे कि वो एक गांव ही सुकूनदायक रहिस हे। एक जहाँ हम रुके रहेन, ओकर पास ही में पहाड़, जंगल, हरा भरा। और जब आप ऐसे शांत वातावरण में रहिथो ना, जहाँ पक्षी मन के साउंड सुने ल मिलथे, एकदम मस्त सन्नाटा, एक सुकून रहिथे गांव में। आप देखे हो, यहाँ तो अब कहाँ, कहीं भी बैठो, यहाँ भी गाड़ी वाड़ी के साउंड दिन भर कंझट, माइंड फ्रस्ट्रेशन रहिथे। बिल्कुल। ओती मोबाइल के नेटवर्क नहीं रहत रहिस। अब वैसे जगह में हम अगर जाके शूट करत हन, तो आप सोचो कि कितना सुकून रहत रहिस होही। बहुत, बहुत। बिल्कुल। ऐसे शांति आदमी खोजे बर जंगल झाड़ी कोती जाथे, लेकिन हमला शूटिंग करे बर लेगे रहिस। बहुत अच्छा रहिस। अब यहाँ मैं ये जानना चाहूँ कि लगातार लोगन मन के बात आथे, यूट्यूब में जब ट्रेलर देखत हन तो कमेंट बॉक्स में यही बात आथे कि लगातार गाना ले ही फिल्म में, ट्रेलर में दिखा दे हे, कुछ क्यूरियोसिटी, उत्सुकता है ही नहीं ट्रेलर में। हाँ। काबर कि अगर कुछ उत्सुकता है, सस्पेंस तो है, मानत हो, सस्पेंस तो रखना बहुत जरूरी है। हाँ। जैसे तभी कहीं जाके आदमी जोन हे, हाँ, पिक्चर देखना है, कुछ अपन ला नया चीज़ मिली करके। लेकिन यहाँ हमन देखत हन कि अगर 10 में से अगर कुछ नंबर दिए जाए तो मैं 3 नंबर ही दूँ, मैं आधा नंबर भी नहीं दे सकूँ मैं। तो ये आप मन के का राय रही? ट्रेलर के ऊपर आप ट्रेलर के ऊपर। हाँ, अब जाहिर सी बात है, जैसे बोए हन वैसे पाबो। हम जे सोच के ट्रेलर बनाए हन, वो मतलब मिलत हे। अब हम कोशिश करेन कि जब हद से ज़्यादा क्रिटिसाइज हो जी, तो हम आगे आके सफाई देबो कि एकर पीछे के कारण का रहिस। बिल्कुल। हाँ। आप मन का कहना चाहू, अगर लगातार लोगन मन के कमेंट भी आथे, अच्छा बुरा कमेंट भी आथे, अगर कोई लोगन मन लगातार निगेटिव कमेंट करत हे, तो आप मन ला कतना, मतलब, वो लगथे कि यार, बहुत ज़्यादा, मतलब, बोलत हे वे, तो मैं खुल के आके कैसे बोलूँ? तो आप ला ऐसे कुछ फर्क लगथे कि निगेटिव कमेंट जब आथे तो? ओमा भी खुशी है नेगेटिव कमेंट में कि चलो, पूरा लास्ट तक तो देखा है, मतलब, देख के तो कम से कम नेगेटिव कमेंट करत हे। तो जो भी हो, देखत तो है ना। हाँ। और कभी ना कभी सच सामने आ जाथे। और बिल्कुल 7 अगस्त को जब मूवी आई तो सब ला पता चल ही जाही कि मूवी कैसे है। बिल्कुल। तो ये आप मन के है, सच से सच आप बात करे हो, तो आपसे भी एक जानना चाहबो, काबर कि आपके तीसरा फिल्म जोन अवैया है, हाँ। आए बाएं साएं। हाँ। ये फिल्म ला लेके भी, मतलब, जोन है तैयारी चलत है, लेकिन का है, शूटिंग, मतलब, रिलीज जो रहिस हवे वो आगे चले गे। लेकिन आपके जो कॉन्ट्रैक्ट रहिस हवे वो राज वर्मा के साथ ही रहिस हे लगातार दो फिल्म के। और राज वर्मा जो है ये आपत्ति जताए हे कि भाई, जब हमारे साथ वो कॉन्ट्रैक्ट रहिस तो तीसरा आदमी के साथ चले गए, ओकर फिल्म रिलीज होवे, दूसरा फिल्म। तो ये आप मन के ओकर, देखो, बारे में का कहना चाहो? ये मैं मानूँ कि एक पर्सनल सवाल है, लेकिन फिर भी आप पूछत हो तो आप ला नाराज नहीं करें, ओकर जवाब मैं दे देता हूँ। रहिस हे। डिमांड रहिस हे कि हमर दोनों फिल्म के रिलीज तारीख अभी तय नहीं है, तो हम दोनों फिल्म ला एक बार रिलीज तारीख तय कर देथन या फिर रिलीज कर लेथन, ओकर बाद आप रिलीज करवाओ। तो हमर द्वारा समय मांगे गे रहिस हे कि हाँ भैया, हम ऐसे तो हम नुकसान में चले जाबो, अगर आप 5 साल भी पिक्चर रिलीज नहीं करहू, अरे 2 साल भी नहीं करहू, तो 2 साल तक हम बैठे थोड़ी ना रहिबो। हम एक कलाकार हन, हमला काम करना पसंद है, कलाकारी, अपन अदाकारी बिखेरना हमला वो लगथे। तो हमन ला नवंबर से पहली पहली तारीख तय करे वो रहिस हे कि नवंबर से पहली हम एक अच्छा तारीख तय कर लेबो, ओकर बाद आप स्वतंत्र हो। तो हमर बीच ये बात होय रहिस हे, पहला फिल्म आ रहिस हे 25 दिसंबर के, दूसरा फिल्म के लिए कोई भी तारीख तय नहीं रहिस हे। फिर भी मैं अपन जो तीसरा फिल्म के प्रोड्यूसर है, ओला रुकवा के रखे रहे हूँ कि भैया आप नवंबर तक के रुक जाओ, ओला तारीख लॉक करन दो, ओकर बाद आप कर सकते हो कभी भी, ऐसे करके। तो वो 4 दिसंबर लॉक करे रहिस हे, जो कि जाहिर सी बात है, वो अपन बाहर रहिस हे। ओकर बाद फिर अपन राज वर्मा भैया जो है, ओकर पास भी नवंबर तक के समय रहिस कि वो कभी भी एक तारीख लॉक कर सकते। काबर हम ओला जुबान नहीं दे सकन कि नवंबर से पहली पहली तक कभी भी ला दे, हम तोर लिए हम डेट खाली रख, हम नहीं जुबान दे सकन। अब एक तारीख लॉक करे के बाद आप 10 बार चेंज करहू, तो हम ओकर जिम्मेदारी का चीज़ के लेबो? जी। हम कौन सा फिल्म के निर्माता हन? तो फिर भी हमर राज वर्मा भैया के पास नवंबर तक के टाइम रहिस हे, समय अवधि रहिस हे, और वो डिसाइड करिस हे कि हम 21 अगस्त को आबो। और वो फिर सब जगह प्रचार प्रसार भी शुरू हो गए, सोशल मीडिया में डल गए, हर जगह डल गए। अब सब अपन अपन समय तय के हिसाब से तैयारी शुरू करिस हे। हमर जो अशोक तिवारी है, वो भी 4 दिसंबर के हिसाब से तैयारी चलत रहिस हे। राज वर्मा भैया के 21 अगस्त, वो भी अपन हिसाब से तैयारी चलत रहिस हे। फिर अचानक से डेट अगर चेंज करत हे, तो ना मोर से बातचीत, ना कोई सलाह मशवरा। अब वो अपन बिजनेस पॉइंट ऑफ व्यू से चेंज करत हे, तो वहाँ एक कलाकार मोला नहीं लगे कि वहाँ गुलाम रही। जी। काबर आप अगर बतौर ऐसे अपन वो भी देखत हो, तो आप ला एक तारीख के ही बात हो रहिस कि आप एक तारीख लॉक करो, आप करे हो 21 अगस्त। अगर ओखर बाद आप कुछ चेंज करत हो, तो मोर हिसाब से सहमति या फिर बातचीत कर लेना रहिस। बिल्कुल। हाँ। अब मैं आप मन से ये जानना चाहूँ, अभी हाल फिलहाल में ही मैं सतीश जैन से एक इंटरव्यू ले हूँ, वो इंटरव्यू में वो ओखर ये कहना रहिस हे, मैं इन्फ्लुएंसर ला लेके ही सवाल करे रहे हूँ। हाँ। कि हम ये देखथन कि इन्फ्लुएंसर जब फिल्म में डेब्यू करथे, हाँ, तो पहला पिक्चर जोन हे बिल्कुल कमाल धमाल करथे, भले माना तो स्टोरी अच्छा है, गाना भी अच्छा है, लेकिन हम अधिकतर ये भी देखथन कि अच्छा स्टोरी, अच्छा कहानी और अच्छा गाना भी ये पिट जाथे, लेकिन जब इन्फ्लुएंसर जब डेब्यू करथे, तो बिल्कुल उम्मीद से ही बढ़कर करथे। जस्ट अपोजिट, जब ओखर दूसरा फिल्म आथे, तो वो कमाल नहीं कर पाए। सतीश जैन से ये बारे में सवाल करेन, तो ओखर जवाब ये रहिस हे कि इन्फ्लुएंसर ला वो एक सीख दिस हे, सलाह दिस हे, हाँ, कि आप एक अच्छा डायरेक्टर, एक अच्छा कहानी लेके ही आगे बढ़ो, तब कहीं जाके आप कर सकते हो, वरना फिर इन्फ्लुएंसर ये है, डायरेक्टर ये बोलथे कि कहानी कुछ भी ला देथे, गाना कुछ भी ला देथे, लेकिन दूसरा फिल्म में ही वो मार खा जाथे। आप मन भी एक इन्फ्लुएंसर के जरिए अपन आगे बढ़े हो, हाँ। आप मन आगे करियर के लिए का कुछ सोचथो? वो एक ऐसे एक कलाकार है जो हम सोशल मीडिया कलाकार मन के एक बोलथन ना कि एक रास्ता। हाँ। काबर ओखर आय से ही सब फिल्म में लेना वगैरह शुरू करे, तो हम बोल सकते हैं कि ओखर क्रेज डाउन नहीं, वो हमेशा से एक जो लेजेंड बोलथन वो कहलाई सोशल मीडिया में। जी, जी। और रही बात आप बोलत हो कि सतीश जैन साहब ऐसे ऐसे बोले हैं, हाँ, वो सही कहे हैं। बिल्कुल। अगर मैं कुछ मुद्दा में ये चीज़ बोलूँ आप ला ना, तो वो कुछ कुछ मामला में सही कहे। काबर हमर कई कलाकार ऐसे होथे कि एक पिक्चर चल जाथे ना, तो एक होथे ना कि अहम आ जाना, कि अब हम कुछ भी करबो चलही। ओकर चक्कर में का होथे ना कि कोई भी आथे, वो जस्ट एक काम समझ के करथे, फिर ओकर करियर कहीं ना कहीं खतरा में चले जाथे। बिल्कुल। है ना? आने वाला समय में अगर आपके साथ भी अगर ऐसे होई कि लगातार फिल्म जो चली, लेकिन ऐसे भी होई कि फिल्म आप मन के डाउन जाई, पब्लिक को उतना रिस्पॉन्स नहीं आई, फिर आप मन के आगे का कुछ प्लान रही आगे बढ़े के? मैं हमेशा यूनिक करे के कोशिश करता हूँ भैया। अगर मैं आप ला सच बताऊँ तो मैं यहाँ तक कि रील भी बनाता हूँ ना, तो जब तक मोला अंदर से संतुष्टि नहीं मिली ना कि ये मोला बनाना चाहिए, तब तक मैं नहीं बनाऊँ। तो मैं रील तक में भी एक यूनिक पॉइंट खोजता हूँ। तो फिल्म तो ऐसे कुछ भी नहीं करूँ। और अभी तक जितना भी फिल्म करे हूँ, वो चाहे धनेश के आराधना, मोर एक वो है कि मैं हर जॉनरा की फिल्म करूँ। हाँ। और वो लोगन मन ओला देखे। बिल्कुल। अगर मैं लव ड्रामा ही करते रहूँ, एक ही जैसे फिल्म, एक ही जैसे किरदार में प्ले करते रहूँ, तो पब्लिक कतेक ला मोला देखी, वो चाहे धनेश हो, चाहे भगवान हो, आके वो भुइयां में बैठ जाही। बिल्कुल, आप मन ला एक बता देता हूँ मैं कि अभी साल 2026 में जोन हे 6 महीना में 16 फिल्म रिलीज होइस हे। हाँ, हाँ। 16 फिल्म में सिर्फ मयारू भौजी पार्ट 2 जोन हे चल पाइस हे, हाँ। Family drama. हाँ। बाकी 15 पिक्चर बहुत बुरी तरह से पिट गिस हे। और 15 पिक्चर ऐसे नहीं है कि मतलब बेफालतू टाइप के, अलग-अलग फ्लेवर में अलग-अलग कहानी, नया-नया वो कॉन्सेप्ट रहिस, स्टोरी रहिस हे। हाँ, हाँ। बावजूद जोन हे फिल्म रन नहीं कर पाइस हे। हाँ। आप मन का कहना चाहो ये बारे में? काबर कि आप मन भी लगातार अब ये जो है साल में तीसरा फिल्म आपके अवइया है। लायक होना। हाँ। कुछ भी चीज़ के, मैं बोलता हूँ कि हर कोई जो जगह में है ना, ओकर पीछे ओकर जिम्मेदारी, वो लायक है, वो काबिल है वो चीज़ के। अगर आज हमर जो तिवारी साहब है, वो भी पिक्चर बनाए, तो वो पिक्चर बनाए के काबिल है। मैं भी अगर यहाँ बैठ के अपन पिक्चर के लोक परलोक के अगर मैं प्रचार करत हूँ, इतना मोर पब्लिक प्यार दे, ये जगह में मोला पहुँचाए, तो जाहिर सी बात है, मैं ओकर काबिल हूँ। बिल्कुल। और पिक्चर भी के मैं बात यही तरीके से आप ला जवाब दूँ कि अगर पिक्चर भी नहीं चल पाए, तो ओकर कारण वो स्वयं है। हो सकथे कि वो जनता ला समझ नहीं आइस होही, हो सकथे वो पसंद नहीं आइस होही, हो सकथे वो ओकर काबिल ही नहीं रहिस होही। बिल्कुल। तभे पब्लिक ओला सपोर्ट नहीं करिस, बाकी जो चलना रहिस हे, वो तो चलिस हे। बिल्कुल, यही चीज़ में मैं और आपसे जानना चाहूँ, फिल्म के चलना का एक अभिनेता के दम पे चलथे, एक डायरेक्टर के दम पे, कि गीत संगीत के दम पे? सबके हाथ रहिथे एमा, अगर मैं बोला तो। एक कलाकार ये नहीं कह सका कि ये पिक्चर सिर्फ मोर वजह से चले। जी। एक डायरेक्टर ये नहीं बोल सका कि ये पिक्चर सिर्फ मोर वजह से चलथे, है ना। गाना लिखइया नहीं कह सका कि अरे मैं गाना लिखे हूँ तब ये पिक्चर चले। वो सबके कॉम्बिनेशन, मान के चलो, आप सब्जी में नमक बस डाल दो, वो मिठाही का? नहीं, बिल्कुल नहीं। और ओमा सबके एक मिश्रण होथे, तब वो स्वादिष्ट बनथे। वैसी एक फिल्म है, जहाँ सब कलाकार से लेके स्पॉट बॉय तक के सबके एक मिश्रण रहिथे, सब अपन ओमा मेहनत, अपन लगन दिखाथे, तब वो पिक्चर खूबसूरत बन के निकलथे। बिल्कुल। अब मैं थोड़ा सा वो हंसी मजाक वाला मैं पूछना चाहूँ। हाँ भाई। कका और अभी तक सवाल के जवाब ठीक देता हूँ मैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कुछ गलत देता हूँ? नहीं, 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 बहुत सही है। हम जो चाहत रहे, जो जवाब जो चाहत रहे, बिल्कुल जवाब मिलत हे। हाँ। कतना कुछ हंसी मजाक चलत रहिस हवे, कका कवर्धा में ही शूट होवत रहिस हवे। हाँ। कवर्धा मोर जो ससुराल भी हरे। अरे, अरे। तो मैं लगातार वीडियो भी आवत रहिस हवे, कतना कुछ एंजॉयमेंट लगिस हवे, और गाँव जो आप मन बताओ सुकूनदायक रहिस हवे, और कका ये मन के जो सेवक जो कॉमेडी जो करथे, मतलब ये ऐसे हरे कि देख, आदमी अगर कॉमेडी भी करथे तो हर एक ओकर बोली भाखा में ना वो चीज झलकथे, कॉमेडी झलकथे। हाँ। हंसी मजाक झलकथे। तो कतना कुछ हंसी मजाक होवत रहिस हवे, आप भी बताओ, हंसत रहे हो आप मन। हाँ, आप जी। बताओ ना। जी। यूट्यूब सेंसर बोर्ड लाए। चल। अगर कैमरा चालू नहीं रहितिस ना, तो आप ला खुल के बताता हूँ, लेकिन कैमरा चालू हो जाथे तो कुछ कुछ मर्यादा हो जाथे, जेकर वजह से हम खुल के नहीं बताना। जहाँ कॉमेडी में मर्यादा होथे, हाँ, वो कॉमेडी में कहीं ना कहीं इम्पैक्ट डाल देथे। और आप ला मैं शूटिंग के दौरान पूछूँ अगर आप, तो सिर्फ इतना ही बोलूँ कि बहुत हंसी मजाक से शूटिंग निकले, इतना मानो कि लगभग 30 दिन के शेड्यूल रहिस हे, गाना वाना सब मिला के, और इतना प्यार से वो सब शूट होए ना कि कहीं कुछ भी नहीं। 15,000 के तो हमर प्रोड्यूसर साहब मिठाई खवाए सब लोग। अरे वाह, वाह, वाह। पर डे 1 किलो मिठाई लेके आवे सब झन बर। मीठा खाओ, मीठा बोलो, मीठा दिन भर रहो, ये थॉट लगा के। तो काफ़ी हंसी मजाक से शूट निकले और एकदम प्यार से निकले। जी, तो अब आप मन जो है 7 अगस्त को अवइया फिल्म है, कैसे लोगन मन ला आप मन बुलाहू फिल्म देखे बर? यही बोलूँ कि आप मन के मया दुलार से मैं पहला फिल्म बनाया। मोर सपना रहिस हे बचपन से हीरो बनना, बचपन से फिल्म में काम करना। वो आप सपना मैं देखे हूँ, लेकिन पूरा आप मन करे हो। आप मन से भी यही गुहार लगाहूँ मैं ह कि मोर पहला फिल्म ला जैसे देखे हो, जैसे मया दुलार देव, शिकायत रहिस कुछ कुछ पूरा करे हो। अब शिकायत पूरा करे हो तो आप मन से निवेदन है कि मोर दूसरा फिल्म ला भी देखे बर आओ, जो कि है लोक परलोक, जो कि आवत है आप मन के नज़दीकी सिनेमा घर में 7 अगस्त के। जय जोहार। आराधना जी, आप मन भी बोलो। आप मन ला जो नहीं, आप मन के अदायगी के बिल्कुल दीवाना है छत्तीसगढ़ के लोगन मन ह। कैसे लोगन मन ला बुलाहू आप मन 7 अगस्त को? मैं अतना कह सकता हूँ कि थोड़ा चैलेंजिंग होही ये बार जो है फिल्म ला सुपर डुपर हिट होए बर। हाँ। लेकिन शुभकामना मोर है कि आप मन जो है बिल्कुल आगे बढ़ो और छत्तीसगढ़ी सिनेमा ला एक नवा पहचान आप दोनों झन दिलाओ। कैसे लोगन मन ला बुलाहू आप मन ह? वैसे जैसे कि आप कहीं ना कहीं अभी एक आशीर्वाद दे हो मोला कि आप बिल्कुल आगे बढ़ो, मैं वैसे ही जनता से प्यार चाहत हूँ, हमेशा प्यार चाहत हूँ कि अभी से यहाँ तक जब इतना सारा मया दुलार दे, तो आगे भी लगातार मया दुलार देते रहे, शिकायत करते रहे, हम शिकायत ला पूरा करते रहिबो। गजब। बस यही बोलूँ कि एक बार ज़रूर देखे बर जाना चाहिए और एक बार देखो तो दोबारा ज़रूर देखो और खूब सारा मया दुलार 7 अगस्त को और कंटिन्यू देते रहो। बिल्कुल, तो सिरतोन म संगवारी हो, जब तक आप मन देखू नहीं, तब तक आप मन कुछ नहीं बोलो, काबर कि हवा हवाई बात ही चलही। तो आप सबो झन ला अगोरा रही, 7 अगस्त को आप मन आओ सिनेमा हॉल में, देखो फिल्म ला, ओकर बाद ही आप मन कमेंट करो, आप मन ही सुझाव दो। फिलहाल छत्तीसगढ़ी सिनेमा ला लेके जोन जोन खबर आगू आई, सबले पहले संगवारी गोठ आप तक ला दिखाही। अभी बर अतनेच, तो हम तीनों झन ला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।